हई लाल रंग के सब्सक्राइब बटनिया के दबा के बगल वाला घंटिया दबा देम तबे नु हम जोन वीडियो छोड़ेम तो सबसे पहले रोवे लो देखे आ जाई। हां चल यार नाश्ता सब तुरले बानी सन चल हट ना यार केहू से ना कहल चले के हम तो कहे काची कहबा हो। हां का बड़ा मछरी हां का बड़ा है पूछला हां मछरी ना का बड़ा पूछला ना मछरी ना से चोरैले हां का बड़ा कहां देख ले बार का बचा के अच्छा ए भैया एगो बात कही ए केहू से मत कहिया तू ले लिया एगो तू ले लिहा ना हमरा एगो ना चाहिए भैया हुआ एगो ले लिहा अच्छा एक टुका और दे देम ठीक एक टुका और दिया जाई तू ये कोई काम करता 1.5 गो दिया जाई 1.5 गो बात के मछली एगो खा के तो देखो पहले इतना ना हेवी बनले बाबे खइबो तो कहबो नो नो ले ला 1.5 गो दी 1.5 गो ले ला ना तो 2 गो ले ला चल हमरा आधा की चाहिए ना 2 गो ला ए मर दे अभी हुने हमर पार्टनर बारसन उहो मंगले फारसन खइहसन नहीं तो को दिए से हम एक पकड़ा जल्दी मर दे हाला मत कर 2 गो ले ला ना अच्छा 3 गो दे दिया 3 गो दे दिया दे दियो का 2.5 गो ले चलो 2.5 गो ले ला ना हमरा 3 गो ना चाहिए हमरा चाहिए आधा किलो अरे अब का कॉल जब यार का कइला 3 गो दे दिया दे दो 3 गो ले ला 3 गो ना हमरा 3 गो अरे बाप रे करे 4 गो अब 1 किलो चाहिए हमरा हम 1 किलो का असली आ जाओ 4 गो ले ला 2 किलो चुरैले वाला 1 किलो हमरा चाहिए अरे मर्दवा 4 गो ले ला ना हो ना हमरा अब हम कह दे 1 किलो ले लो बाग मर्दवा 1 किलो मछरियो नहीं खे हमनी के का ए झोलवा खाइम सन झोलवा के रस्ते चटे का जाने 2 किलो चुरैले वाला तो देखा लो पाकठो में दे बारी होई दे पकिटियो में लुकैले इना बाग मर दे इना हना पकिटियो में इना कुछ नहीं ई नाश्ता हवे हमरा भाई एहू में से चाहिए ए घर के लोग मांगले रहुए नाश्ता नु ऐसे लेके आइल बानी सन ना उ सब नहीं जाना पकिटियो में चुरैले वाला होई हे मर दे हे ए नाश्ता हवे तू मछली ले ला 3 गो ना 3 अब कहा तो ले लेना 2 किलो चाहिए अब बात सुन ते एगो रसगुल्लो खा ली ह आ मछली 4 गो ले ला डलबुटवा के पलुआरवा एगो ले लियो चलो एगो ले ली ह पलुआरवा चाहिए पूरा दूर में पकिटियो में चाहिए देखो कोइले वाला किलो होई ना देखा ना मर देवा बारात में जाता से ये क्यों करे जाता से अब सुनो ना कितना दिन के बाद घर वाला के एथी बनर ला मछरी त का करी पिटले बड़े सन अब पुलिस देखो मार के एकदम तिरहुआ देले बारसन हम नहीं का जाना हम जाके कहना ना मत कहिया ले ला मर देवा 3 गो 4 गो से बाखा लगाओ चलो बाखरा हमनी के ना लगाम सो भाई तू लेके भाग जी बतब ना बाखा लगा लेके भाग जी हां अपनी बड़ बना तो ढेर से हम जाते नहीं भाई पुल हावा तारन बारन रे चले के भागे के अपनी के चले के हां ना भागे के भाग चल बोल चल हां भाग चल के ना रे बुरी हां जाता नहीं समझ के हां काची कहब हां हटा ना जाए तो हमनी के झूठ बोलता रहा हां कहतनी सके 4 गो ले ल त एथी करता रह हां काय घटता मर दे 1 किलो 2 किलो से घट जाता बे आय हम नहीं का जानी सब ओ कितना ओने होइल बताओ हमनी के कितना मेहनत से चोरा के लेके आइल बानी सो आई पुलिस से पिटले बारे सब पुलिसो पिटले बार सो हमनी के तारा नइखे बुझात हाय कहतनी सो ए भई 4 गो ले ल मार देवा एगो रसगुल्ला ले ली